सेकेंड हैंड एसी किनिबा भलो ना खराब जदि आपण माने सेकेंड हैंड एसी किनिबा को जाउछंती बा किनिबा पई प्लानिंग करूछंती ताले एई वीडियोटी निहाती देखिबा दरकार तापरे आपण माने एसी किनिबे कि नाही भाबंतु ठीक अछि तो सेकेंड हैंड एसी किनिबार लाभ कोन प्रथम रुचि दाम कम जदि आपण माने नुआ एसी किनिबे ताने 35,000 रु 45,000 पड़िबो किंतु सेकेंड हैंड एसी आपण मको 12,000 रु नेकी 20,000 भितरे मिल जिवो ठीक अछि जदि आपण पाखरे बजेट कम पैसा कम अछि सेकेंड हैंड एसी होछि भलो तुरंत कूलिंग सॉल्यूशन घर भड़ा घर बा टेम्पोरारी यूज पाई सेकेंड हैंड एसी आपण माने किनि परिबे किंतु शॉर्ट टर्म यूज पाई भलो किंतु लॉन्ग टर्म यूज पाई भलो नुहे कारण केतेबेले कोन खराब हिजो आपण मान धरि बुलथुए तापर ठीक अछि सेकेंड हैंड एसी किनिबार असुविधा कोन ना पुराना एसी अधिक विद्युत बिल आपन को उठेबो 2 स्टार बा पुराना नॉन इन्वर्टर एसी हेले विद्युत बिल अधिक उठिबो गैस लीकेज प्रॉब्लम सेकेंड हैंड एसी रे बहुत कॉमन समस्या देखा जाए कारण सेकेंड हैंड जे लुकड़ा बिकी देला किसी प्रॉब्लम आस्तियो बिकी थिबो ताको पुन टिके मरामती करी से दुकानी वाला आपन को दबो तेन तार बहुत प्रॉब्लम देखो बोधे फास्ट देखेबनी किंतु मासे 2 मास पर एते प्रॉब्लम देखेबा आपण मन भाबी नुआ एसी किनथिले भलो सेकेंड हैंड एसी रे कूलिंग कम वाटर लीकेज होबा पानी थपथपे बुइबो कंप्रेसर प्रेशर प्रॉब्लम होची रिपेयर खर्च मध्य अधिका गैस तापरे लीकेज हेतिबो लीकेज हेने ठंडा भी होबनी ठीक अछि वारंटी न थाई पारे अनेक सेकेंड हैंड एसी मिलुची जोदर वारंटी नाही आ गोटे जार 6 मास 2 मास ए बळी वारंटी दउचंती आ फ्री रे मध्य सर्विस आपन को मिलिबनी जोडी नुआ एसी किनले 10 रु 15 वर्ष वारंटी मिलिबो तापर होची इंस्टॉलेशन आ शिफ्टिंग कॉस्ट केवल एसी दाम नु इंस्टॉलेशन कॉपर पाइप गैस रिफिल ट्रांसपोर्ट ए सब मिसे देले ता धुर भी 3,000 8,000 पर्यंत आपनकर खर्च आसी जिवो तेनु सेकेंड हैंड एसी किनिबा पूर्वरु कोन सब चेक करिवे प्रथम दिनस कूलिंग ठीक अछि कि 15 रु 20 मिनिट चलाई चेक करंतु कूलिंग ठीक दउछि कि नाही कंप्रेसर साउंड अधिका होछि कि एसी चालले साउंड अधिका होछि जदि साउंड अधिका अछि किनंतु नाही कॉपर कॉइल अछि ना एल्युमिनियम कॉइल अछि ता देखंतु कॉपर कॉइल थिले भलो तापर होछि एसी केते वर्ष पुराना 5 रु 6 वर्ष थारु अधिक पुराना हेले एसी किनंतु नाही अवॉइड करंतु इन्वर्टर एसी की इन्वर्टर एसी जदि अछि किनंतु विद्युत बिल कम आसीबो आ जदि नॉन इन्वर्टर एसी अछि किनंतु नाही विद्युत बिल बहुत देबे ठीक अछि तो यही थिला इन्फॉर्मेशन तेनु सेकेंड हैंड एसी किनिबा पूर्व एई सब दिन नियाती भाबे चेक करिवे थैंक यू जय